अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे मिल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त जबरदस्त गाना रिलीज होके जा रहल बा। जवना गाना के टाइटल बा मुखिया जी। अरे मुखिया जी गाना कब तक ले होता, कौन चैनल पे होता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होकेला बा, पूरा फुल जानकारी मिली तोलो के ई वाला वीडियो में। तो तोलो ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर लेंगे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तोलो के सबसे पहले बता दें कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के ई वाला गाना कब तक ले आई। अरे भाई लोग उससे पहले तो जान लगिन कि अब भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अभिन के पीरियड में, अरे भाई अभिन के डेट में बैक टू बैक गाना शूट हो रहा बा। अरे भाई बहुत सारा शूटिंग सेट से फोटो तस्वीर वायरल होता है इंस्टाग्राम पर, सोशल मीडिया पर बहुत सारा खेसारी लाल यादव के फोटो वायरल होता। और उमेश के सबसे ज़्यादा बेस्ट कौन फोटो लागता तो ई वाला लागता है ना बोलो। तो लोग देख सकते हैं खेसारी लाल यादव और रानी एक्ट्रेस मुंह में पैसा ले बढ़ तो लोग मतलब अंदाजा लगा सकते रहे कि हाँ इतना बवाल खतरनाक फोटो बा तो गाना कितना मस्त हुई। अरे बोलो बहुत ही जबरदस्त खेसारी लाल यादव के गाना शूट करल गल बा जो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके आल बा। अरे बोलो बहुत ही तगड़ा गाना खेसारी लाल यादव के ग्लोबल म्यूजिक जंक्शन खातिर शूट करल गल बा जो तो लोग बहुत ही जल्द देखे के मिली। अरे बोलो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे खेसारी लाल यादव के बहुत ही जल्द एगो तगड़ा बारूद मस्त गाना रिलीज होके आला बा रानी एक्टर के साथ में। अरे बोलो तो लोग फोटो में देख सकते रहे रानी एक्ट्रेस इन्हें आटा भी सान तारी तो लोग अंदाजा लगा सकते रहे कि हाँ कितना बारूद कितना मस्त गाना हुई। बाकी जो वाला गाना बताओ ग्लोबल म्यूजिक जंक्शन खातिर शूट करल गल बा और हाल ही फिलहाल में शूट करल गल बा, ज़्यादा दिन नहीं खे बा। तो लोग वेट कर लेंगे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे बहुत ही बारूद मस्त झकास गाना वाला बा खेसारी लाल यादव के जो तो लोग बहुत ही मजा आई सुनने में, बहुत ही झकास लगे खेसारी लाल यादव के ये वाला गाना सुनने में। तो लोग वेट कर लेंगे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के ग्लोबल म्यूजिक से धमाका होके वाला बा। बाकी अभी के पीरियड में खेसारी लाल यादव के बहुत ही सारा गाना शूट करल जाता बैक टू बैक। अरे बोलो हर दिन गाना शूट करल जाता खेसारी लाल यादव के, मतलब महीना में 30-35 गाना शूट कर दिया था। इतना बारूद हिट सॉन्ग। बाकी तो लोग ये वीडियो कैसा लगल, अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी खेसारी लाल यादव के सांचा वाला फैन बढ़ तो कमेंट करके जरूर बताइए कि हाँ तो लोग ये वाला अपडेट न्यूज कैसा लागल। बाकी यहाँ तक वीडियो देखे